ओम शांति। अतिथि मिली तारीख़ है 10/9/2025 और मिठा मिठा बाप दादा चवनि था मीठे मीठे ॿार बाप जो तव्हांखे हीरे जहिड़ो ठाहींदा आहिनि उन्हनि में कॾहिं बि संशय न अचिणो खपे। संशय बुद्धि ठहिण माना पंहिंजो नुक़सानु करणु। प्रश्न मनुष्य खां देवता ठहिण जी पढ़ाई में पास थियण जो मुख्य आधार छा आहे? उत्तरा निश्चय बुद्धि ठहिण जो साहस खपे। माया हिन साहस खे तोड़दी आहे, संशय बुद्धि ठाहे ॾींदी आहे। हलंदे हलंदे अगरि पढ़ाई में व पढ़ाइण वारे सुप्रीम टीचर में संशय आयो त पंहिंजो ॿियनि जो ॾाढो नुक़सानु कंदा आहियो। हलंदे हलंदे अगरि पढ़ाई में व पढ़ाइण वारे सुप्रीम टीचर में संशय आयो त पंहिंजो ॿियनि जो ॾाढो नुक़सानु कंदा आहियो। गीता तूं प्यार जो सागर आहे। ओम शांति। रूहानी ॿारनि प्रति शिव बाबा सम्झाइनि था तव्हां ॿार बाप जी महिमा कंदा आहियो। तूं प्यार जो सागर आहे। उन्हनि खे ज्ञान सागर बि चइबो आहे, जबकि ज्ञान सागर हिकु आहे त बाक़ी जो चईंदासीं अज्ञान। छो जो ज्ञान ऐं अज्ञान जो खेल आहे न, ज्ञान आहे ई परम पिता परमात्मा वटि। हिन ज्ञान सां नई दुनिया स्थापना थींदी आहे। हिन ईअं न कि कोई नई दुनिया ठाहींदा आहिनि, दुनिया त अविनाशी आहे ई, सिर्फ़ु पुराणे खे बदिली नयो ठाहींदा आहिनि। ईअं न कि प्रलय थी वेंदी आहे, सॼी दुनिया कॾहिं विनाश न थींदी आहे। पुराणी आहे उहा बदिली करे नई ठहींदी। बाबा सम्झायो आहे इहो पुराणो घरु आहे जंहिंमें तव्हां वेठा आहियो। ॼाणंदा आहियो असां नए घर में वेंदासीं। जीअं पुराणो दिल्ली आहे न, हाणे पुराणी दिल्ली मिटणी आहे, उनजे बदिले नई ठाहिणी आहे। हाणे नई कीअं ठहींदी? पहिरियों त हुननि में रहण वारा लाइक़ खपनि। नई दुनिया में नई दुनिया में त हूंदा ई आहिनि सर्वगुण संपन्न। तव्हां ॿारनि खे इहा एम ऑब्जेक्ट बि आहे न। नई दुनिया में त हूंदा आहिनि सर्वगुण संपन्न। तव्हां ॿारनि जी एम ऑब्जेक्ट बि आहे। पाठशाला में एम ऑब्जेक्ट त रहंदी आहे न। पढ़ण वारा ॼाणंदा आहिनि मां सर्जन ठहींदमि, बैरिस्टर ठहींदमि। हिते तव्हां ॼाणंदा आहियो असां आया आहियूं मनुष्य खां देवता ठहिण। पाठशाला में एम ऑब्जेक्ट बिगैर त कोई वेही न सघे न। परंतु ये अहिड़ी वंडरफुल पाठशाला आहे जो एम ऑब्जेक्ट सम्झदे हुए पढ़दे हुए बि पढ़ाई छॾे ॾींदा आहिनि। सम्झंदा आहिनि ये रॉन्ग पढ़ाई आहे, इहा एम ऑब्जेक्ट न आहे, ईअं कॾहिं थी न सघंदो आहे। पढ़ाइण वारे में बि संशय अची वेंदो आहे। हुन पढ़ाई में त पढ़ी न सघंदा आहिनि, अथवा पैसा न आहिनि, हिमत न आहे त पढ़णु छॾे ॾींदा आहिनि। लौकिक पढ़ाई ईअं त न चईंदा आहिनि न बैरिस्टर जी नॉलेज रॉन्ग आहे, पढ़ाइण वारो रॉन्ग आहे। हिते त मनुष्य जी वंडरफुल बुद्धि आहे, पढ़ाई में संशय पइजी वेंदो आहे त चई ॾींदा आहिनि हीअ पढ़ाई रॉन्ग आहे। भॻवानु पढ़ाईंदा ई न आहिनि, बादशाही आदि कुझु मिलंदी ई न आहे, इहे सभु कपोड़ा आहिनि, ईअं चई ॾींदा आहिनि। ईअं बि ॾाढा ॿार पढ़ंदे पोइ छॾे ॾींदा आहिनि। सभु पुछंदा आहिनि तव्हां त चईंदा की असांखे भॻवानु पढ़ाईंदा आहिनि, जंहिंसां मनुष्य सां देवता ठाहींदा आहिनि। पोइ छा थियो? न उहे सभु गपोड़ा हुया, हीअं चई ॾींदा आहिनि। चईंदा आहिनि इहे एम ऑब्जेक्ट असांखे सम्झ में न ईंदी आहे। कई आहिनि जो निश्चय सां पढ़ंदे संशय अचण सां पढ़ाई छॾे ॾींदा आहिनि। निश्चय कीअं थिए, पोइ संशय बुद्धि कीअं ठही विया, कंहिं ठातो? तव्हां चईंदा इहे अगरि पढ़ंदा त ॾाढो उच्च पद पाए सघंदा हुया। ॾाढा पढ़ंदा रहंदा आहिनि,
बैरिस्ट्री पढ़ंदे पढ़ंदे अधु ते छॾे ॾींदा आहिनि। ॿियनि खे पढ़ी ॿिया त पढ़ी करे बैरिस्टर बि ठही वेंदा आहिनि। कोई पढ़ी करे पास थी वेंदा आहिनि, कोई नापास थी वेंदा आहिनि, पोइ कुझु न कुझु कम पद पाए वठंदा आहिनि। इहे त ॾाढो वॾो इम्तिहान आहे। त बाबा लौकिक पढ़ाई ऐं अलौकिक पढ़ाई जो कंपैरिजन ॿुधाइनि था कि कीअं लौकिक पढ़ाई बि कई ॿार कीअं कारण छॾंदा आहिनि, लेकिन इहा अलौकिक पढ़ाई माण्हू छो छॾंदा आहिनि? छो जिन में पैसा आदि त न खपनि, लेकिन संशय अची वेंदो आहे। इन पढ़ाई इहो त ॾाढो वॾो इम्तिहान आहे। हिन में ॾाढो साहस खपे। हिकु त निश्चय बुद्धि जो साहस खपे। माया अहिड़ी आहे, हाणे निश्चय, हाणे संशय ठाहे ॾींदी आहे। ईंदा ॾाढा आहिनि पढ़ण जे लाइ, परंतु कोई डल बुद्धि हूंदा आहिनि, नंबरवार पास थींदा आहिनि। अख़बार में भी लिस्ट निकिरंदी आहे न, इहे बि ईअं ई आहिनि। ईंदा ॾाढा आहिनि पढ़ण लाइ, कोई सुठी बुद्धि वारा आहिनि, कोई डल बुद्धि वारा आहिनि। डल बुद्धि थींदे थींदे पोइ कोई न कोई संशय में अची करे छॾे ॾींदा आहिनि, पोइ ॿियनि जो बि नुक़सानु कराए ॾींदा आहिनि। संशय बुद्धि विनशन्ति। चइबो बि आहे न, संशय बुद्धि विनशन्ति चइबो आहे। उहो ऊच पद पाए न सघनि। निश्चय बि आहे, परंतु पूरो पढ़ंदा न आहिनि त थोरी पास थींदा, छो जो बुद्धि कोई कम जी न आहे, धारणा न थींदी आहे। असां आत्मा आहियूं, इहे भुलिजी वेंदा आहिनि। निश्चय भी आहे, परंतु पूरो पढ़ंदा न आहिनि त थोरो पास थींदा आहिनि, छो जो बुद्धि कोई कम जी न आहे, धारणा न थींदी आहे न। असां आत्मा आहियूं, इहे भुलिजी वेंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि, मां त आत्माउनि जो परम पिता आहियां। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो बाबा आहिनि। कोई खे ॾाढा विघ्न पईंदा आहिनि त उन्हनि खे संशय अची वेंदो आहे। चई ॾींदा आहिनि असांखे फलानी ब्राह्मणी सां निश्चय न वेंदो आहे। अरे ब्राह्मणी कहिड़ी बि हुजे, तव्हांखे पढ़णो त खपे न। टीचर सुठो न पढ़ाईंदा त सोचंदा इन्हनि खे पढ़ाइण सां छुड़ाए ॾियूं, टीचर खे कढी ॾियूं, लेकिन तव्हांखे त पढ़णो आहे न। इहा पढ़ाई बाप जी आहे, पढ़ाइण वारो उहो सुप्रीम टीचर आहे। ब्राह्मणी बि उन्हनि जी नॉलेज ॿुधाईंदी आहे, त अटेंशन पढ़ाई में हुजिणो खपे। पढ़ाई बिना इम्तिहान पास न करे सघे। लेकिन बाबा सां निश्चय टुटी पईंदो त पढ़ाई छॾे ॾींदा आहिनि, पोइ त बुद्धि में कुझु वेंदो ई न। तॾहिं त बाबा चईंदा आहिनि कि कंहिंखे बि ज्ञान ॿुधाइण खां पहिरियों उन्हनि खे बाप जे मथां निश्चय अचे। बाप जे मथां निश्चय ईंदो त जो ॿुधाईंदा उहो मञंदा। बाबा कंदासीं न। पढ़ंदे पढ़ंदे टीचर में संशय अची वेंदो आहे कि इन्हनि सां इहे पद मिलंदो या न, त पोइ छॾे ॾींदा आहिनि। पढ़ंदे पढ़ंदे इन्हनि सां टीचर में संशय अची वेंदो आहे कि इन्हनि सां इहे पद मिलंदो या न, त पोइ छॾे ॾींदा आहिनि। ॿियनि खे बि ख़राबु करे ॾींदा आहिनि। ग्लानी करण सां ॿियो ई नुक़सानु करे ॾींदा आहिनि, ॾाढो नुक़सानु, ॾाढो घाटो पइजी वेंदो आहे। बाप चईंदा आहिनि कि हिते अगरि कोई पाप कंदा त उन्हनि खे 100 गुणा दंड थी वेंदो। हिकु निमित ठहींदो आहे ॾाढनि खे ख़राबु करण जी, त जो कुझु पुण्य आत्मा ठहियो पोइ पाप आत्मा ठही वेंदो आहे। पुण्य आत्मा ठहींदा ई आहिनि हिन पढ़ाई सां, ऐं पुण्य आत्मा ठाहिण वारो त हिकु बाबा ई आहे। अगरि कोई न पढ़ंदा त ज़रूरु कोई ख़राबी आहे, बसि चई ॾींदा आहिनि जो नसीब, असां छा करूं। जीअं कि हार्ट फेल थी वेंदो आहे त जो हिते अची करे मर्ज़ी ठाहींदा आहिनि,
उहो पोइ रावण राज्य में वञी करे मरजीवा ठहींदा आहिनि। हीरे जहिड़ो जीवन ठाहे न सघंदा। हिते जो मरजीवा ठहींदा आहिनि न, मतिलबु पुराणी दुनिया खां भुलिजी बाबा जी दुनिया में ईंदा आहिनि, त उहो छॾे करे अगरि हार्ट फेल थी वेंदो छॾे ॾींदा आहिनि त रावण जी दुनिया में मरजीवा ठही वेंदा आहिनि। मतिलबु बाबा खे भुलिजी वेंदा आहिनि, उते जीअंदा आहिनि। मनुष्य हार्ट फेल थींदो आहे त वञी करे ॿियो जन्म वठंदो आहे। हिते हार्ट फेल थींदा आहिनि त आसरी संप्रदाय में हली वेंदा आहिनि। इहा मरजीवा जन्म थी वियो। नई दुनिया में हलण जे लाइ बाबा जो ठहींदा आहिनि। आत्मायूं वेंदियूं आहिनि। असां आत्मा इहे शरीर जो भान छॾे ॾींदा आहियूं त सम्झदा इहे देही अभिमानी। असां ॿियो चीज़ आहियूं, शरीर ऐं चीज़ आहे, मतिलबु आत्मा। हिकु शरीर छॾे ॿियो वठंदा आहिनि त ज़रूरु अलॻि चीज़ थी वई न। तव्हां सम्झंदा आहियो असां आत्मा आहियूं। श्रीमत ते हिन भारत में स्वर्ग जी स्थापना करूं था। इहे मनुष्य खे देवता ठाहिण जो हुनरु सिखणो हूंदो आहे। इहे बि ॿारनि खे सम्झायो आहे। सत्संग कोई बि न आहे, सत्य त हिकु परमात्मा ई आहे। परमात्मा जो संग ई सत्संग आहे। उन्हनि जो नाम शिव आहे। उहो ई सतयुग जी स्थापना कंदा आहिनि। कलयुग जी आयु ज़रूरु पूरी थियणी आहे। सॼी दुनिया जो चक्कर कीअं फिरंदो आहे, इहा गोले जे चित्र में क्लियर आहे। देवता ठहिण लाइ संगम ते बाप जो ठहींदा आहियूं। बाबा खे छॾियो त पोइ कलयुग में हली वेंदा। ब्राह्मणपन में संशय अची वियो त वञी करे शूद्र घराने में पईंदा, पोइ देवता न ठही सघंदा। बाबा इहे सम्झाईंदा आहिनि कीअं सभई स्वर्ग जी स्थापना जो फाउंडेशन विझनि था। फाउंडेशन जी सेरेमनी पोइ ओपनिंग जी बि सेरेमनी थींदी आहे। इहे सभु गुप्त थिए थो, है न। कंहिंखे पतो लॻे थो कीअं राजधानी ठहींदी थी वञे, लेकिन सभु राजधानी ठहे थी। स्टैम्प लॻंदो थो वञे फाइनल। इहे तव्हां ॼाणंदा आहियो। असां स्वर्ग जे लाइ तयारु थियूं था, पोइ नर्क जो नाम न रहंदो। अंत ताईं हिते जीअणो आहे, पढ़णो ज़रूरु आहे। पतित पावन हिकु ई बाप आहे जो पावन ठाहींदा आहिनि, है न। पतित पावन हिकु ई बाप आहे जो पावन ठाहींदा आहिनि। हाणे तव्हां ॿार सम्झंदा आहियो हीअ संगम युग आहे, जॾहिं बाप पावन ठाहिण ईंदा आहिनि। लिखिणो बि आहे पुरुषोत्तम संगम युग में मनुष्य नर सां नारायण ठहींदा आहिनि, है न। लिखिणो बि आहे इहो कि हाणे असां नर सां नारायण, नारी सां श्री लक्ष्मी ठहूं था। इहे बि लिखियलु हुजे कि असांजो ईश्वर जनम सिद्ध अधिकार आहे इहो ठहिणु। बाबा हाणे तव्हांखे दिव्य दृष्टि ॾींदा आहिनि। आत्मा ॼाणंदी आहे असांजो 84 जो चक्कर पूरो थी वियो। आत्माउनि खे बाप वेही सम्झाईंदा आहिनि। आत्मा पढ़ंदी आहे, बल देह अभिमान घड़ी घड़ी अची वेंदो। श्री अधु कल्प जो देह अभिमान आहे न, त देही अभिमानी ठहिण में टाइम लॻंदो आहे। बाबा वेठा आहिनि, टाइम मिलियो आहे। भल ब्रह्मा जी आयु 100 वर्ष बि चईंदासीं या कम बि हूंदी। सम्झो ब्रह्मा हली बि वञे, ईअं त न स्थापना न थींदी। तव्हां सेना था वेठा आहियो न। बाबा मंत्र ॾिनो आहे, पढ़णो आहे। सृष्टि जो चक्कर कीअं फिरंदो आहे इहा बि बुद्धि में आहे न। यादि जी यात्रा में रहणो आहे। यादि सां ई विक्रम विनाश थींदा आहिनि। भक्ति मार्ग में सभिनि खां विक्रम थींदा आहिनि। पुराणी दुनिया ऐं नई दुनिया ॿिन्हिनि जी ॻोल्हा असांजे साम्हूं आहिनि। पुराणी दुनिया ऐं नई दुनिया ॿिन्हिनि जा ॻोल्हा तव्हांजे साम्हूं आहिनि। तव्हां लिखी सघंदा आहियो पुराणी दुनिया रावण राज्य मुर्दाबाद आहे, नई दुनिया ज्ञान मार्ग राम राज्य जिंदाबाद आहे। जो पूज्य हुया उहे ई पुजारी ठहिया न।
श्री कृष्ण भी पूज्य गोरो हुयो, पोइ रावण राज्य में पुजारी सांवरो ठही वियो। श्री कृष्ण भी ये सम्झाइणो त सहज आहे न। श्री कृष्ण भी गोरो हुयो, पोइ रावण राज्य में पुजारी थी वियो। पहिरियों जॾहिं पूजा शुरू थींदी आहे त वॾा वॾा हीरनि जा लिंग ठाहींदा आहिनि, मोस्ट वैल्यूएबल हूंदो आहे न। श्री बाबा असांखे एतिरो साहूकार ठातो हुई न, उहो ख़ुदि ई हीरो आहे त आत्माउनि खे बि हीरे जहिड़ो ठाहींदा आहिनि। त उन्हनि खे हीरा ठाहे करे उन्हनि जो हीरो ठाहे करे रखिणो खपे। हीरो हमेशह विच में रखंदा आहिनि। पुखराज आदि सां गॾु त उनजी वैल्यू न रहंदी। हिन करे हीरे खे विच में रखंदा आहिनि। इन्हनि द्वारा 8 रतन विजयमाला जा ठहींदा आहिनि। सभिनि खां जास्ती वैल्यू हूंदी आहे हीरे जी, बाक़ी त नंबरवार ठहींदा आहिनि। ठाहींदा शिव बाबा आहिनि। ये सभु ॻाल्हियूं बाबा बग़ैर त कोई सम्झाए न सघे। पढ़दे आश्चर्यवत बाबा चवंती चईंदा आहिनि, पोइ हली वेंदा आहिनि। ॿार वरी बाबा संशय बुद्धि वारनि जे लाइ चवनि था, है न। हिन करे कोई ॻाल्हि तव्हांखे यज्ञ में ज्ञान में सम्झ में न अचे, या कॾहिं कॾहिं थींदो आहे न, ज्ञान में बि माण्हू ॾिसंदा आहिनि कि इहे बि ज्ञानी बि ईअं कंदा आहिनि। बाबा जे त नाम त बाबा जो बदनाम थींदो आहे न, है न। ऐं सम्झो कोई हीअं कंदो आहे ऐं त बि अगरि उहा सुठी सीट ते वेठो आहे त ॿियो ई संशय अची वञे माण्हुनि खे। अगरि बाबा में निश्चय न आहे त, अगरि बाबा जी मुरली ध्यान सां न ॿुधंदा हूंदा त संशय अची सघंदो। इन करे बाबा त चईंदा आहिनि सभु प्रकार जा आत्मायूं खपनि। त बाबा चवनि था, पढ़दे बाबा चईंदा आहिनि, पोइ हली वेंदा आहिनि। शिव बाबा खे बाबा चईंदा आहिनि त उन्हनि खे कॾहिं छॾिणो न खपे। कोई ॻाल्हि न सम्झ में अचे, न वणे, उन ॻाल्हि खे छॾे ॾियो, पर बाबा ऐं बाबा जी मुरली खे न छॾियो, है न। मुरली में ई तव्हांखे सभु उत्तर मिली वेंदो। इन करे शांती सां वेही मुरली रोज़ु पढ़णी या ॿुधणी खपे। कंहिंजी तक़दीर में जास्ती न आहे त पोइ कर्म ई अहिड़ा कंदा आहिनि, 100 गुणा दंड पइजी वेंदो आहे। पुण्य आत्मा ठहिण लाइ पुरुषारथ करे ऐं पोइ पाप करण सां 100 गुणो पाप थी वेंदो आहे। पोइ जामड़ा रहिजी वेंदा आहिनि, वृद्धि खे न पाए सघंदा आहिनि। 100 गुणा दंड ऐड थियण सां अवस्था जोर न भरदी आहे। बाप जंहिंसां तव्हां हीरे जहिड़ो ठाहींदा आहियो, हुन में संशय छो अचिणो खपे। कोई बि कारण सां बाबा खे छॾियो त कमबख़्त चईंदासीं। काथे बि रही करे बाबा खे यादि करिणो आहे त सजाइण सां छुटिजी वेंदो। हिते तव्हां ईंदा ई आहियो पतित खां पावन ठहिण जे लाइ। पास्ट जी बि कोई अहिड़ा कर्म कया आहिनि जो शरीर जी बि कर्म भोगना केतिरी हल्दी आहे। हाणे तव्हां त अधु कल्प जे लाइ हिननि सां छुटंदा आहियो न। पंहिंजे खे ॾिसणो आहे। असां केसि ताईं पंहिंजी उन्नति कंदा आहियूं, ॿियनि जी सर्विस कंदा आहियूं। लक्ष्मी नारायण जे चित्र ते बि मथे में लिखी सघंदा आहियो कि विश्व में शांति जी राजाई जो हाणे स्थापना थिए थी। ये एम ऑब्जेक्ट आहे न, हुते 100% लक्ष्मी नारायण जे चित्र जे मथां बि लिखो कि विश्व में शांति जी राजाई जो हाणे स्थापना थिए थी। ये एम ऑब्जेक्ट आहे असांजो।
हुते 100% पवित्रता सुख शांती आहे। इन्हनि जे राज्य में ॿियो कोई धर्म हूंदो ई न आहे। त हाणे जो एतिरा धर्म आहिनि उन्हनि जो ज़रूरु विनाश थींदो, है न। इन्हनि जे राज्य में ॿियो कोई धर्म हूंदो ई न, त हाणे जो एतिरा धर्म आहिनि उन्हनि जो ज़रूरु विनाश थियणो ई आहे न, एतिरा धर्मनि जो। छो जो हुते हिकु ई धर्म हूंदो न। सम्झाइण जी ॾाढी बुद्धि खपे, न त पंहिंजी अवस्था अनुसार ई सम्झाईंदा आहिनि। चित्रनि जे अॻियां वेही ख़्यालात हलणा खपनि। चित्रनि जे अॻियां वेही ख़्यालात हलणा खपनि। सम्झाइणी त मिली हुई आहे न, सम्झंदा आहिनि त सम्झाइणो आहे। हिन करे बाबा म्यूज़ियम खुलवाईंदा रहंदा आहिनि। म्यूज़ियम में छा आहे, म्यूज़ियम खुलो रहंदो, जॾहिं जंहिंजी मर्ज़ी ईंदी उहे अची करे सम्झंदा रहंदा। सम्झाइणो आहे, इन करे बाबा म्यूज़ियम खुलवाईंदा रहंदा आहिनि। गेटवे टू हेवन, इहे नाम बि सुठो आहे। उहा दिल्ली गेट, इंडिया गेट, इहो पोइ स्वर्ग जो गेट आहे। तव्हां हाणे स्वर्ग जो गेट खोलो था न। तव्हां हाणे स्वर्ग जो गेट था खोलो। ॾिसो दुनिया में बि आहे न, इंडिया गेट, दिल्ली गेट। भक्ति मार्ग में ईअं मुंझी वेंदा आहिनि जीअं भूल भुलैया जी में मूंझ। रास्तो कंहिंखे मिलंदो न आहे, सभु अंदरि फसी वेंदा आहिनि माया जे राज्य में। पोइ बाबा अची करे कढंदा आहिनि। कोई खे कढण जी दिलि न थींदी आहे, कोई खे निकिरण जी दिलि न थींदी आहे, त बाबा बि छा करनि। हिन करे बाबा चवंदा आहिनि, महान कमबख़्त बि हिते ॾिसो, त पढ़ाई खे छॾे ॾींदा आहिनि। संशय बुद्धि ठही जन्म जन्मांतर जे लाइ पंहिंजो ई खून करे ॾींदा आहिनि। तक़दीर बिगड़ंदी आहे त पोइ ईअं थींदो आहे न। ग्रहचारी वेहण सां गोरो ठहिण जे बदिले कारो ठही वेंदा आहिनि। गुप्त आत्मा पढ़ंदी आहे, आत्मा ई शरीर सां सभु कुझु कंदी आहे न। हिते गुप्त आत्मा वेही गुप्त रीति बाबा खे यादि करे ऐं गुप्त पढ़ाई पढ़े थी। आत्मा सम्झण जी महिनत आहे। आत्मा निश्चय न करे सघंदव त देह अभिमान में अची वेंदा, है न। त ख़ुदि खे आत्मा सम्झो। अच्छा, मीठे मीठे सिकिलरे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, सुप्रीम टीचर जी पढ़ाई असांखे नरसा नारायण ठाहिण वारी आहे। हिन निश्चय सां अटेंशन ॾेई करे पढ़ाई पढ़णी आहे, है न। हिन निश्चय सां अटेंशन ॾेई करे पढ़ाई पढ़णी आहे। कहिड़ो अटेंशन ॾियणो आहे कि सुप्रीम टीचर असांखे पढ़ाई करे नरसा नारायण ठाहीनि था। पढ़ाइण वारी टीचर खे न पढ़ाइण जेको टीचर मुरली पढ़ंदो आहे उनखे न ॾिसणो आहे। जॾहिं बाबा ब्रह्मा बाबा खे ई न चईंदा आहिनि ॾिसो, त उन्हनि में किथे तव्हांजी बुद्धि फसी वेंदी आहे। जो सॼो ॾींहुं कंदा आहियो, हीअ दीदी, हीअ भाईजी, हीअ फलानो, हीअ फलानो।
देही अभिमानी ॿियो आहे देही अभिमानी ठहिण जो पुरुषार्थ करिणो आहे। मर्जी वा ठहियो त हिन शरीर जे भान खे छॾे ॾियणो है न। मर्जी वा ठहियो त हिन शरीर जे भान खे छॾे ॾियो। देही अभिमानी ठहिण जो पुरुषार्थ करो। पुण्य आत्मा ठहिणो आहे, कोई बि पाप कर्म न करिणो आहे। वरदान सुदर्शन चक्र जी स्मृति सां सदा संपन्न स्थिति जो अनुभव करण वारा मालामाल ठहो। जो सदा सुदर्शन चक्रधारी आहिनि उहे माया जे अनेक प्रकार जे चक्रनि सां मुक्त रहंदा आहिनि। हिकु सुदर्शन चक्र अनेक व्यर्थ चक्रनि खे ख़तमु करे ॾींदो आहे, माया खे भॼाइण वारो आहे। सुदर्शन चक्र अर्थात महात्मा सितारो। महात्मा सितारो पहिरियों देवकुल में पाठ वॼाईंदमि, पोइ क्षत्रिय, पोइ वैश्य, पोइ शूद्र, पोइ वरी ब्राह्मण कुल में पाठ वॼाईंदमि, पोइ वरी परमधाम में वेंदमि। ईअं बाबा जो सॼे चक्कर जो बि ज्ञान ॾिनो अथई कि तव्हां पहिरियों देवता, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ठहींदव, पोइ तव्हां ब्राह्मण में ईंदव, पोइ तव्हां परमधाम वेंदव। त ईअं चक्कर घुमाईंदा वञो त व्यर्थ चक्करनि सां मुक्त थी वेंदा। माया खे भॼाइण वारो आहे, उन्हनि जे अॻियां माया ठहरी बि न सघंदी। सुदर्शन चक्रधारी ॿार सदा संपन्न थियण जे कारण अचल रहंदा, स्वयं खे मालामाल अनुभव कंदा। माया ख़ाली करण जी कोशिशि कंदी, लेकिन वो सदा ख़बरदार, सुजाग, जागती जोत रहंदा। हिन करे माया कुझु बि न करे सघंदी। जंहिं वटि अटेंशन रूपी चौकीदार सुजाग आहे उहो सदा सेफ आहे। जंहिं वटि अटेंशन रूपी चौकीदार रखिणो खपे। स्लोगन आहे असांजा बोल अहिड़ा समृद्ध हुजनि जंहिंमें शुभ ऐं श्रेष्ठ भावना समायल हुजे। असांजा बोल अहिड़ा समृद्ध हुजनि जंहिंमें शुभ व श्रेष्ठ भावना समायल हुजे। असांजे बोल में शुभ ऐं श्रेष्ठ भावना समायल हुजे। अव्यक्त इशारो। हाणे लग्न जी अग्नि खे प्रज्वलित करे योग खे ज्वाला रूप ठाहियो। पावरफुल याद जे लाइ सचे दिल जो प्यार खपे। पावरफुल याद जे लाइ सच्चे दिल जो प्यार खपे। सच्चे दिल वारा सेकंड में बिंदु ठही बिंदु स्वरूप बाप खे यादि करे सघंदा। सच्चे दिल वारा सेकंड में बिंदु रूप ठही बिंदु रूप बाप खे यादि कंदा। सच्चे दिल वारा सच्चे साहिब खे राज़ी करण जे कारण बाप जी विशेष दुआयूं प्राप्त कंदा, जंहिंसां सहज ई हिकु संकल्प में स्थित थी वेंदा त ज्वाला रूप जी यादि जो अनुभव करे सघंदा। पावरफुल वाइब्रेशन फैलाए सघंदा। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।